وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. ماشاء اللہ. کیا نام ہے آپ کا؟ عبد الرحمن شمس. عبد الرحمن شمسی. ماشاء اللہ. بھائی آپ کا نام؟ اب سمنا شمشی. ماشاء اللہ. بیٹھ جائیں. ماشاء اللہ. عبد الرحمن بھائی، ہمارا اسلامک کنٹینٹ ہے، یوٹیوب پہ چینل ہے ہمارا، اسلامک سوال اور جواب کرتے ہیں. آپ نے دیکھا چینل ہمارا؟ میں نے ابھی حال ہی میں دیکھا تھا تھوڑی سی کلپ اس کی. اچھا. تو میں آج پیلی بھیت آیا ہوا ہوں. ماشاء اللہ ایسے نورانی چہروں سے ملاقات ہوئی ہے، بڑا دل خوش ہو گیا. ان کو صرف ان کے چہروں کو دیکھ کر کے میں اوپر ان کے یہاں پر آیا اور اچھا لگا مجھے ان کو دیکھ کر کے، دل خوش ہو جاتا ہے. حقیقت ہے. پہلی بات تو چہرے پہ سنت رسول ہے، اور دوسری بات چہرہ ہی نورانی ہے ماشاء اللہ. لہذا تو سوال کرتے ہیں اسلامک، کریں آپ سے؟ ٹھیک ہے بھائی. آپ نا کامن سے سوال کریں گے، بیسک سے. آخری نبی کون ہے؟ نبی آخری نبی صلی اللہ علیہ وسلم. ماشاء اللہ. صلی اللہ علیہ وسلم درود ہے. یہ جو آپ نے پڑھا یہ صلی اللہ علیہ وسلم درود ہے. بھائی آپ نام بتائیے ہمارے نبی کا. صلی اللہ علیہ وسلم. صلی اللہ علیہ وسلم. یہ درود ہو گیا. ہمارے نبی کا نام بتائیے آپ. صلی اللہ علیہ وسلم. سنا میں نبی کو نام آئے کو بتاؤ. روکیے. آپ کلمہ پڑھیں. محمد لا الہ الا محمد رسول اللہ. تو اس کلمے کے اندر کیا آیا؟ نام کس کا آیا؟ محمد کا. تو یہی ہے. کوئی بات نہیں، یہ ذہن نہیں پہنچا. محمد صلی اللہ علیہ وسلم نام ہے ہمارے نبی کا. ٹھیک ہے جناب. آپ ذہنی آزمائش کا سوال ہے. اگر آپ کو یہ معلوم نہیں بھی ہوگا تو اس میں کوئی ایسی بات نہیں ہے. جو ہم پہ فرض ہے یہی چیزیں کلمہ نماز کے بارے میں. جیسے فجر میں کتنی رکعت؟ 4. ظہر میں؟ عصر میں 4 غیر موقع 4 فرض. ماشاء اللہ. اور مغرب میں 7. اور عشاء میں 17. ٹھیک ہے. یہ جو ہونی چاہیے یہ معلوم ہے. لیکن اب جو میں سوال آپ سے کرنے والا ہوں وہ ذہنی آزمائش کا سوال ہے. ضروری نہیں ہے آپ کو معلوم ہی ہوگا، کوشش کر لینا آپ. کائنات میں دنیا میں 5 ایسے لوگوں کے نام آپ بتائیے جو بہت زیادہ روئے اپنی زندگی میں، بہت روئے. ان کی برابر کوئی نہیں رویا ہے. 5 لوگ، جس میں آپشن دے دیتا ہوں میں آپ کو، یعنی ہنٹ دیتا ہوں. 4 تو نبی ان میں اور 1 اہل بیت میں سے ہیں. 4 نبیوں میں سے عیسیٰ علیہ السلام. نہیں، وہ نہیں ہے. 5 ایسے لوگ جو اتنا روئے ان کی برابر کوئی نہیں رویا. جس میں سے ہنٹ یہ دے رہا ہوں 4 نبی ہیں اور 1 اہل بیت میں سے ہیں. غور کریں. اہل بیت میں سے امام حسین یا پھر زین العابدین. ماشاء اللہ پہنچ گئے آپ. امام زین العابدین ہیں. کب روئے تھے؟ مجھے ان کو بتاؤ. مجھے امام زین العابدین مولا حسین کی شہادت کے وقت ہوئے، یعنی کربلا کے بعد. کربلا کے بعد. 1 کر دیا آپ نے درست. مطلب 1 کر دیا کمپلیٹ آپ نے سوال، اور 4 بچے ابھی. نبیوں کا علم نہیں مجھے نہیں کہ کون رویا. میں اہل بیت میں نام بتا سکتا ہوں، باقی اللہ کی یاد میں یا اللہ کی خوف میں جو اہل بیت میں ہے، اہل مبشرہ میں ہیں، ان کے بارے میں مجھے تھوڑا علم ہے. تو اہل بیت کے بارے میں بتا سکتا ہوں، صحابہ اکرام کے بارے میں بتا سکتا ہوں میں آپ کو. میں بتاؤں، سنیے. ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم امت کے لیے کتنا رویا معلوم ہوگا؟ سب سے زیادہ امت کے لیے دعا فرمائی. وہ جو اللہ تعالیٰ نے انہیں عطا فرمائی تھی، جو ہر نبی کو دیتا ہے، وہ آپ نے بچا کے رکھی ہے روز قیامت اپنی امت کے لیے. سبحان اللہ. بے شک 2 لوگ ہوگا. یہ تھوڑا سا غور کریے. نوح علیہ السلام، یعقوب علیہ السلام. ماشاء اللہ. یعقوب علیہ السلام 3 ہو گئے. اچھا کیوں روئے یعقوب علیہ السلام؟ یعقوب علیہ السلام کا واقعہ جو ہے میں ڈیٹیل میں نہیں بتا پاؤں گا، مجھے علم نہیں ہے. کیوں روئے نہیں پتا آپ کو؟ حضرت یعقوب علیہ السلام تو ابراہیم علیہ السلام کا. یعقوب علیہ السلام اتنا روئے، روتے روتے آنکھوں سے نابینا ہو گئے تھے. تو کیوں روئے تھے؟ اللہ عالم. مجھے وہ اپنے بیٹے حضرت یوسف علیہ السلام کے بچھڑنے کے غم میں روئے. جو ان کے صاحبزادے تھے حضرت، وہ بھی نبی ہیں. حضرت یوسف علیہ السلام کون نہیں جانتا؟ ماشاءاللہ آپ کے چہروں کو دیکھ کے بھی یاد آ جائے گا. تو 3 ہو گئے نا. ابھی 2 اور بچے. حضرت ابراہیم علیہ السلام. ابراہیم علیہ السلام کا نہیں ہے واقعہ. نوح علیہ السلام. حضرت آدم علیہ السلام جب اللہ تعالیٰ نے جنت سے اتارا، دنیا میں اتارا تھا، روئے تھے. جی روئے. 300 برس تک روئے. 300 برس. تو یہ 4 ہو گئے. 1 اور بچے، وہ ہیں حضرت یحییٰ علیہ السلام. خوف الہی سے روئے. یحییٰ علیہ السلام خوف الہی. ٹھیک ہے جناب. کلیم اللہ کون سے نبی کا لقب ہے؟ بھائی کو بتاؤ اس بارے میں. موسیٰ علیہ السلام. ماشاء اللہ ماشاء اللہ. موسیٰ علیہ السلام کا صحیح بتا دیا. اچھا خلیل اللہ کون سے نبی کا لقب ہے؟ ابراہیم علیہ السلام.
माशाल्लाह। और अच्छा, तो आपसे थोड़ा सा आसान सवाल करता हूँ मैं। अच्छा, जो कलमा अभी पढ़ा था आपने, इस कलमे का तर्जुमा तो यार मालूम होना ही चाहिए हमें यार। क्या कहा कलमे ने? कलमा जो हमने पढ़ा, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, क्या नाम है ईमान के ऊपर, आपने ऊपर ईमान के ऊपर कहते हैं ला इलाहा मोहम्मद रसूलुल्लाह। ये अपना कमना पहले कमना, इस बार इतना बता ज़्यादा पता नहीं मुझे। नहीं, ये एक अरबी ज़बान हो गई, ये एक ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह, ये एक अरबी ज़बान हो गई। इस कलमे ने क्या कहा हमसे? इस कलमे का हमने जो पढ़ा है तो हमने क्या क्या बोला, इस चीज़ के बारे में क्या बोला? चलिए भाई, बड़े भाई बताएंगे आप। कोई नहीं है माबूद अल्लाह के सिवा, मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के नबी और रसूल हैं। माशाल्लाह, ये है यानी अल्लाह के ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं है, यानी कि ला इलाहा इल्लल्लाह, कोई माबूद नहीं अल्लाह के सिवा, और मोहम्मद रसूलुल्लाह अल्लाह के रसूल हैं, मोहम्मद अल्लाह के रसूल हैं। ठीक है जनाब, गुस्ल में कितने फ़राइज़ हैं, कौन कौन से हैं? गुसल में क्या पता कैसे करते हैं, ये पूछना है आप। मेन तो वुज़ू होता है, वुज़ू करते करते हैं उसमें नाक में पानी डालना, कुल्ली करना, तमाम ज़ाहिरी बदन को पानी से पाक करना। माशाल्लाह माशाल्लाह। भाईजान मतलब छोटे भाई को बताओ ज़रा, थोड़ा सा सिखाओ। मुझे पता नहीं भाई। मेरी वीडियो देखें आप, बहुत कुछ सीखेंगे इंशाअल्लाह, मुझे उम्मीद है आप सब। चैनल यूट्यूब पे चैनल होगा आपका? जी अल्हम्दुलिल्लाह, मारूफ रज़ा खान करके, अभी कर देंगे सब्सक्राइब चैनल आपका, देखना बहुत सीखेंगे इंशाल्लाह। आखिरी सवाल और है, ज़हनी आजमाइश का है, ज़रूरी नहीं है बता देंगे आप, लेकिन कोशिश कर लेना। आप ये बताइए, क्या शैतान ने, इबलीस ने क्या कभी तौबा करने की कोशिश की अल्लाह की बारगाह में? तौबा की कभी? गुरूर बीच में आ गया मेरे हिसाब से उनका। वो तो तकब्बुर किया उसने, वो तो तकब्बुर किया था उसने, वो इबलीस बन गया वो। लेकिन क्या उसके बाद में दुनिया में मुझे इल्म है, जहाँ तक मेरा इल्म है कि तौबा करने की कोशिश करी थी, लेकिन उसकी कुछ शराइत रखी थी। जैसे अल्लाह ताला ने कहा था कि आदम अलैहिस्सलाम के आगे सजदा करना पड़ेगा, तो उनने सजदा करने से इनकार कर दिया था। उसने तौबा की हामी भरी थी, लेकिन अपनी शराइत पर। जी जी माशाल्लाह माशाल्लाह। हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने सिफारिश करवाई थी, शैतान ने हज़रत मूसा अलैहिस्सलाम से सिफारिश करवाई थी, तो निदा आई, अल्लाह तबारक व तआला ने कहा कि वालेकुम अस्सलाम कहा, और जनाब खैरियत जी, हज़रत मूसा अलैहिस्सलाम से सिफारिश करवाई उसने, शैतान ने, तो अल्लाह ताला की तरफ से निदा आई कि इससे कहें हज़रत आदम अलैहिस्सलाम की कब्र को सजदा करे। वो फिर इनकार कर दिया उसने। फिर उसको अब क्या होगा, अब रिवायत में आता है कि जहन्नम में डाल दिया जाएगा शैतान को। उसके बाद में अल्लाह ताला उसको फिर निकालेगा जहन्नम से निकाल के फिर कहेगा सजदा कर ले। आदम अलैहिस्सलाम को फिर हुक्म दिया जाएगा कि सजदा करने के लिए, शैतान को फिर हुक्म दिया जाएगा, लेकिन फिर वो इनकार कर देगा। फिर अल्लाह तबारक व तआला हमेशा के लिए जहन्नम में डाल देगा शैतान को। शैतान इतना ताकतवर कैसे है? शैतान इतना ताकतवर कैसे है यार? कैसे बैठ जाता है दिलों तक, कैसे बैठ जाता है बंदे? यार अल्लाह ने उसको इतनी वो दी है यार, मतलब वो बहुत बड़ा, वो भी आलिम, बहुत बड़ा आलिम था वो भी आलिम था। और आलिम इल्म दीन तो बहुत बड़े लोग हैं, लेकिन लोगों के दिल में नहीं बैठ पाते। वो कैसे बैठ गए? माशाल्लाह यार, बड़ा अच्छा सवाल किया आपने। ऐसा है हज़रत, मेरा जो चैनल है अल्हम्दुलिल्लाह, आपने मुझसे सवाल किया है और आपने मुझे लगता है फांस दिया आज, और ये वीडियो डलेगी, कटेगी नहीं, ये वीडियो डलेगी चैनल पे। असल में कुछ सवाल ज़हनी आजमाइश के होते हैं जो हर बंदा नहीं पहुंच सकता उस सवाल के जवाब तक। और ऐसा नहीं है कि मैं जो सवाल करता हूं तो मुझे भी मालूम हो इसके बारे में। मैं पहले तहक़ीक़ करता हूं, पढ़ता हूं या उलमा से रब्ता करके फिर उन सवालों को लोगों तक आप तक पहुँचाने की कोशिश करता हूँ। और तो इसलिए कुछ लोग बता देते हैं, नहीं बता पाते। इसी तरह से आपने मुझसे सवाल कर लिया, आप मेरी इस्लाह करते हैं यार। मेरी नाक़िस जो इल्म है उसके हिसाब से शैतान फरिश्तों में से आता था, फरिश्तों को उस्ताद था, फरिश्तों को पढ़ाता था। शैतान फरिश्तों में से नहीं है, फरिश्ता नहीं है शैतान, फरिश्तों को उस्ताद में वो फरिश्तों को बेशक दर्स दिया करता था। उसने बंदों को हकीर बताया था और उसने कहा था कि मैं बंदों को गलबला सकता हूँ। तो अल्लाह ताला ने कहा कि तुम गलबला के दिखाओ और मेरे बंदे तुम पे शागिर होंगे। तो उसने अल्लाह ताला से दुआ मांगी थी कि मुझे दिल तक बैठने की ताकत अता फरमा। तो अल्लाह ताला ने कहा तू दिल में ही बैठने की ताकत ले ले, लेकिन तब भी मेरे बंदे तुझसे निजात पा लेंगे। माशाल्लाह, सुभान अल्लाह। अच्छा जनाब, शैतान किस चीज़ से बना? आग से बना। और फरिश्ते? फरिश्ते नूर से। आ गई वही बात। तो शैतान फरिश्ता नहीं है, शैतान जिन है, वो आग से बना। चलिए का नाम बता, 9 अशर मुबश्शरा का नाम।
नहीं पता मुझे यार। चारों तो खलीफा आ जाएंगे, सही आ जाएंगे। फिर कुछ सहाबात में से आएंगे जो आपको उंगलियों पे याद होंगे, अगर आप अभी ध्यान लगाएंगे सहाबियों में से, जैसे बिलाल हफ्शी का नाम आपके पास आएगा, तो ऐसे जो आप अगर नाम गिनेंगे ना तो 9 बहुत कम है। चारों खलीफा ले लेंगे आप, ज़ैनुल आबिदीन को ले लेंगे, तो उस वक्त के सहाबी जो आप लेंगे आप नौशाद ऐसी गिन लेंगे, आप कोशिश करिए। ना मुझे नाम तो याद, आप नाम पूछेंगे लेकिन मुझे ये नहीं पता जो आपने बता। मुशरफ वो जिनको दुनिया में ही अल्लाह मतलब नबी अच्छा अच्छा, जन्नत की बिशारत दे दी। अच्छा अच्छा अच्छा, जन्नत की बिशारत। हज़रत उमर फारूक आज़म, हज़रत अबू बकर सिद्दीक़, हज़रत बिलाल और कई बहुत सारे, मौला अली हो गए। हज़रत मौला अली शेर खुदा, हज़रत उमर फारूक। जी जी बेशक। आप दोनों इमामों का नाम ले सकते हैं, तो ऐसे करके 9 तो हो जाएंगे। 9 हो गए ना। हाँ ना ना, वो मुझे मालूम है इस चीज़ का, लेकिन मैं सवाल को समझ नहीं पाया, ये समझ नहीं पाया। मुझे मालूम है हज़रत ने किस किस, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने किन लोगों को जन्नत की बिशारत दी दुनिया में, लेकिन ये नहीं पता था आप उनके बारे में पूछ रहे हैं। शुक्रिया जनाब, हाँ अच्छा लगा आपसे सवाल जवाब करके, बातचीत करके। भाई को बताना थोड़ा सा। ठीक है।